लखन सिया राम चंद्र की जय। कृष्ण राधिके राव देवता, महावीर ठाकुर देवता, देवता, देवता। चले आबे सभा में। हंस वाहिनी बीना के बजैया, 10 उंगरी के बिनती करत हँव, पा जाहू सब नेवता, नेवता, नेवता। चले आबे सभा में। हंस वाहिनी बीना के बजैया, बीना बजावत आबे वो दाई, रखबे मोरे लाज वो। बीच भंवर में डूबे झन नैया, करबे मोरे उद्धार वो। तोला मनावंव मैहर वाली, बिगड़ी बनाबे आज वो। बीना बजावत आबे वो दाई, बीना बजावत आबे वो दाई, रखबे मोरे लाज वो। बीच भंवर मा डूबे झन नैया, करबे मोर उद्धार वो। तोला मनावंव मैहर वाली, बिगड़ी बना दे आज वो। तोला मनावंव मैहर वाली, बिगड़ी बना दे आज वो। बीना बजावत आबे वो दाई, बीना बजावत आबे वो दाई, रखबे मोरे लाज वो। बीच भंवर मा डूबे झन नैया, कर दे मोर उद्धार वो। तोला मनावंव मैहर वाली, बिगड़ी बना दे आज वो। तोला मनावंव मैहर वाली, बिगड़ी बना दे आज वो। ये हो। हो बिगड़ी बना दे वो दाई, सुमरंव तोला आज वो। काली तैं हा बन के दाई, करबे सहाय वो। हो बिगड़ी बना दे वो दाई, रखबे मोरे लाज वो। बीचे भंवर में दाई, फंसे मझधार वो। बीना बजावत आबे वो दाई, बीना बजावत आबे वो दाई, रखबे मोरे लाज वो। बीचे भंवर मा डूबे झन नैया, करबे मोर उद्धार वो। तोला मनावंव मैहर वाली, बिगड़ी बना दे आज वो। तोला मनावंव मैहर वाली, बिगड़ी बना दे आज वो। ये हो। हो नइ जानंव भावे भजन ला, अड़हा में लइका वो। ज्ञान के देवैया दाई, महिमा अपार वो। ओ नइ जानंव भावे भजन ला, अड़हा में लइका वो। ज्ञान के देवैया दाई, महिमा अपार वो। बीना बजावत आबे वो दाई, बीना बजावत आबे वो दाई, रखबे मोरे लाज वो। बीच भंवर मा डूबे झन नैया, करबे मोर उद्धार वो। तोला मनावंव मैहर वाली, बिगड़ी बना दे आज वो। तोला मनावंव मैहर वाली, बिगड़ी बना दे आज वो। तोला मनावंव मैहर वाली, बिगड़ी बना दे आज वो। तोला मनावंव मैहर वाली, बिगड़ी बना दे आज वो। तोला मनावंव मैहर वाली, बिगड़ी बना दे आज वो। तोला मनावंव मैहर वाली, बिगड़ी बना दे आज वो। लखन सिया राम चंद्र की जय। सुमिरन दीप जलाय के, धरूं हृदय में ध्यान। सरन परे कि लाज रखो, ऐ मेरे प्रभु राम। श्री गुरु चरण सरोज रजा, निज मल मुकुर सुधार। बरिनहुँ रघुवर बिमल जसु, जो दायक फल चार। बुद्धहीन तनु जान के, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेस विकार। भारत माता के दुलौरिन बेटी, जे हरे हमर छत्तीसगढ़, अउ छत्तीसगढ़ के कोरा में विराजमान ग्राम आपके गोबरा के जम्मो दाई ददा भाई बहिनी मन ला, नान्हे नान्हे लइका मन ला, नौजवान साथी मन ला, आयोजक समिति के जतका भी पदाधिकारीगण हे, अउ साथ ही साथ गांव ला संचालन करइया जतका भी अध्यक्ष उपाध्यक्ष महोदय हे, मंच के उच्च आसन में विराजमान संत समान, हंस समान, गुरु समान निर्णायकगण, अपन मधुर वाणी ले आप मन ला, हम मन ला जोड़ के रखइया परम वंदनीय संचालक महोदय जी, आवव, आपके श्री चरण कमल मा जय श्री राम किंकर मानस मंडली के डाहर ले कोटिश नमन स्वीकार करो, स्वीकार करो। आओ हम सब जो है यात्रा करथन। काबर मिले भाग हे, कथा प्रसंग में चर्चा करना हे, तो आओ हम सब जो है अयोध्या कांड 127, जेमे भगवान ला 14 वर्ष के वनवास मिल गे हे। अउ 14 वर्ष के वनवास के बाद में ना, निषाद राज केवट जी सन भेंट करे के बाद में वाल्मीकि, जेन राम कथा के अइसन महान पात्र हे, सबले पहिली कोई अगर रचना करे हे ना, भला कहि देथन गोसाई तुलसीदास लिखिस गा अइसे कहि के। बोलो सियावर रामचंद्र की जय। सब कहि देथन, लेकिन सबले सर्वप्रथम कोई रचना करे हे ना, तो वाल्मीकि जी। पहिली एकर जीवन चरित्र ल सब झांक लेलन, हे नी? वास्तव में वाल्मीकि जी महाराज कौन से अइसे कर्म करिस, हे नी, जेकर कारण से भगवान घलो ओकर तीर में आ गे, हे नी? इही महत्ता हे। अइसे काम कर, अइसे काज कर, ते दुनिया में नाम चले। लेकिन आज राम कथा के अइसन, हे नी, जिहां चित्रकूट हे, अउ हे वाल्मीकि के आश्रम हे। अब वाल्मीकि आश्रम में भगवान के वास होना, तो उही बात ला भगवान जो हे वाल्मीकि जी महाराज से पूछे लग गे। पूछे मोहि कि रहूं कहाँ, मैं पूछत सकुचाई। जहाँ न होही तहाँ देहु कही, तुम देखउ ठाठ। दाई हो, वाल्मीकि जी महाराज जो हे ना, जीवन के वो अइसे कहना चाहिए, सुख के ओला समय आ गे हे। आज भगवान जो हे, कहना चाहिए, ओकर तीर में आ गे। तो उही बात ला काबर मने संकोच मरिस होही, हे नी? वाल्मीकि जी कौन से अइसे कर्म करिस हे? दाई हो, एकर पहिली आथे डाकू रत्नाकर के कथा, हे नी? अब वो डाकू हा केवल ना मार काट करे वो हा, है नी, एला मारना हे, चोरी करना हे, है नी, डाका डालना हे, है नी, इहीच काम रहय ओकर। डाकू रत्नाकर जो हे ना, अइसे देखत देखत ना पूरा ओकर आतंक फैल गे। एक दिन नारद जी महाराज पहुंच गे नारायण कहिके, बोलो सियावर रामचंद्र की जय हो। नारद जी महाराज जो हे ना, कहे लग गे, अब वहू लूटहूं किहिस, है नी, त मोर कर कहीं नहीं हे रे भइया, है नी, मोर कर केवल राम नाम के भर हावे। अब ये तमूरा ल कहूं कर बेच के अगर कहूं कर भल पोलन मने पेट भर खा लेबे त लेग जा कहि दिस। है नी? कहूं कर बेच डर के अगर परिवार के तोला पालन करना हे त लेग जा कहि दिस। एदे अउ चुटिया घलो हे, जेमे मैं हा सुंदर हरि कीर्तन करथों, भजन करथों, बस मोर कर अउ कुछ नहीं हे। है नी? त एला का करहूं कथे, है नी? तब थोड़ा से मने अकल अइस, एला का करहूं, है नी? काबर जेन हर मार काट दुनियादारी मने अंधकार में जीथे ना, तो भाव भक्ति जो हे समझ नहीं आय दाई हो। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। वो समझ नहीं आय, तो उसने नहीं, वो समझ नहीं आइस। तब कथे, अब नहीं समझत हे, तब मैं समझाहूं। तब अतका बड़े कर्म करत हस गा, तब ते कोन ल मने पालन पोषण करथस, माता पिता मन के सब करथों, अइसे कहिके जा पूछ के आबे, तोर पाप के भागीदारी रही त नहीं रहा, अइसे कहि। बने त कहत हस, इही कर रहा, अइसे कथे, हव, मैं ये कले कहांचो नहीं जांव, नहीं त कहूं कर बांध देबे त बांध दे कहि दे। अपन माता पिता कर जाथे, जा करके मने पूछे लग जाथे कि हे पिताजी, मैं कहां लाथों गा खा, मने तुहर मन बर भोजन के व्यवस्था करथों। तब ते कहां लाथस बेटा, तेला हमन का जानबो गा? तब मोर पाप के भागीदारी रहिबे कथे। नी रहा बेटा, मोर तो हाथ गोड़ नी चले रे, है नी। माता कर जाथे, उही शब्द निकलथे, पत्नी कर जाथे, काबर ए धर्म पत्नी हे, एके संग हमन भौरा हन, चल भई। पत्नी कर पूछथे, त हे पति देव, जेला ते लाथा ते रांध के सबो झन पूरा परिवार मने, है नी, खाथन गा, हम नी जानन एकर रहिसे। तब फेर आ जाथे नारद जी कर, अउ नारद जी के तीर में आथे ना, तो कथे, कोई मिलिस गा पाप के भागीदारी? त नहीं मिलिस गा कथे। त सही बात हे, तोर कर्म के लेखा ला मने तुहीच ला करे लागही। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तासु फल चाखा। है नी? नारद जी महाराज भी किहिस, अउ नारद जी महाराज किहिस ना, तो मन में कहना चाहिए, काबर वो गुरु हरे, ये संसार में चलने वाला हे, कोन ला कइसे चलना हे तेला। आज नारद जी महाराज जो हे गुरु मंत्र बतइस, तब ओला सिखाथे राम राम का कहिके, तब मोला त कहीं आय नहीं, जिंदगी भर मारे तीर तो करे हों, मरा, ओ मरा, ओ मरा, अइसे कहिके, है नी? त ले रे भइया मरा मरा का, काबर दाई हो, दू घांव मरा मरा कबे त एक घांव राम निकलथे। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। त उही दिन ले मरा मरा कहत कहत ओला राम राम निकल गे, अउ उही राम के नाम में केवल आज अपन जीवन ओकर तर गे। आज डाकू ले उही वाल्मीकि हे, जेन आज राम कथा ला वो लिखे सबले पहिली उही हरे, है नी? तो आज भगवान सन भेंट करिस ना, तो मन में थोड़ा सा संकोच होगे कि प्रभु जी, जीवन में किस प्रकार से तोर सन मने पूछों मैं हा, अउ किस प्रकार से मने संकोच, इही हरे संकोच, जो जीवन में कुछ बात ल ना, कुछ गहराई के साथ अपन जीवन में अर्पित करथे ना, तो ओकर मन में थोड़ा सा संकोच होथे। उही बात ल कहे लगे, पूछव जेहि मोहि करे रहो, कहाँ मैं पूछत संकुचाई। जहाँ न होही तहाँ देव कहीं, अउ तुम देखव ठाठ। भगवान ल कहे लगे, हे भगवान, जेकर अगर तोर कर वास नहीं होही ना, तिंचे रह भइया, अइसे कहिके भगवान से मने कथे, काबर वो जीव हरे, अउ वो परमात्मा हे। जीव के प्रश्न का हे जीवन में? कथे कि ये संसार में मिलना, भगवान से मिलना इतना साधारण नो हे दाई हो। ये भाव भक्ति मने भाव प्रकट करत हे, जीवन के जो कहना चाहिए अमोल भक्ति, जेन एक अइसे महारस छुपे हे, जो प्रेम के अवधारणा से जीवन में कथे कि सब चीज ला कहना चाहिए त्याग करके आज ओकरे आश्रम में मैं भगवान के ला पाए के इच्छा से जीवन पर्यंत तक के मने कहना चाहिए ओकर सेवा करत हों, तो उही भगवान से मने कहे लगे कि भगवान ते कहाँ नहीं हस। बहुत ही प्यारा कथा प्रसंग हे कि ते कहाँ नहीं हस। तो भगवान जो हे वो एकरे सेती कथे कि सही बात हे, देख जे जेकर बारे में जानही ना वो चीज ला कथे कि भगवान ते कहाँ नहीं हस, है नहीं, आप तो जगह जगह हो, है नहीं। तो वही बात ला कहे लग गे कि सचमुच में आज वाल्मीकि जो हे आज अंतरात्मा से भगवान के प्रति सच्चा प्रेम भक्ति अर्पित करथे। एक ज्ञानी होकर के ये संसार में, काबर वाल्मीकि जी महाराज जो हे ना, राम कथा में ऐसे नहीं, एक ऐसे पात्र, अउ पात्र काला कथे जेकर कहना चाहिए कोई भी मने जैसे बर्तन हे, है नहीं, त ओकर अनुरूप होना। आज वैसे ही एक भक्ति के अथाह में आज वाल्मीकि जी महाराज जो हे भगवान से कहथे कि हे प्रभु जी, आज मोर हृदय में थोड़ा से कम से कम वास करो। ऐसे कहि के कहे लग गे, जहाँ न होही तहाँ देव कही, अउ तुम देखव ठाठ। कथे कि आप कहाँ नहीं हो प्रभु जी, आप ही बताओ। लगथे कि मोर से कोई प्रकार के गलती हो जाथे प्रभु जी, अगर मोर कोई हृदय में नहीं होही तो आप जो हे मोर हृदय में, काबर ये संसार में ना सब जगह भगवान के वास हे, है नहीं? तो आओ एक प्यार से भजन के बाद में दाई हो चर्चा करबो। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। कोनो जगह भेंटे लेतेंव, चरण तोर पखारतेंव, पाँव के धुर्रा ला रामा तिलक लगातेंव। आगे रे दशरथ के राम आगे रे, सिया राम के, राजा राम के भक्ति में मगन आज रे। मन झूम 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 जाए रे, मन झूम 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 जाए रे। आगे रे दशरथ के राम आगे रे, आगे रे दशरथ के राम आगे रे। सिया राम के, राजा राम के, सिया राम के, राजा राम के भक्ति म मगन आगे रे। मन झूम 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 जाए रे, मन झूम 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 जाए रे, मन झूम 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 जाए रे, मन झूम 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 जाए रे। ए मोर गाँव के धुर्रा माटी, रसला ला तोरे निहारे, तोरे अगोरा में रामा, नैना ला अपन बिछाए। हाँ, मोर गाँव के धुर्रा माटी, रस्ता ला तोरे निहारे, तोरे अगोरा में रामा, नैना ला मोरे बिछाए। पागे रे दिल मोर करार, पागे रे, पागे रे दिल मोर करार, पागे रे। सिया राम के, राजा राम के, सिया राम के, राजा राम के, भक्ति मा मगन लागे रे। मन झूम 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 जाए रे, मन झूम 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 जाए रे, मन झूम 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 जाए रे, मन झूम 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 जाए रे। ये हो। ए कोनो जगह भेंट लेतेंव, चरण ला तोरे पखारतेंव, पाँवे के धुर्रा ला रामा, माथे मा तिलक लगातेंव। हाँ, कोनो जगह भेंट लेतेंव, चरण ला तोरे पखारतेंव, पाँवे के धुर्रा ला रामा, माथे मा तिलक लगातेंव। नाचे रे मन मोर खुशी मा, नाचे रे, नाचे रे मन मोर खुशी मा, नाचे रे। सिया राम के, राजा राम के, सिया राम के, राजा राम के, भक्ति मा मगन लागे रे। मन झूम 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 जाए रे, मन झूम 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 जाए रे, हे मन झूम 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 जाए रे, मन झूम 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 जाए रे। जय हो। मन झूम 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 जाए रे, मन झूम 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 जाए रे, मन झूम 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 जाए रे, मन झूम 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 जाए रे। लखन सिया राम चंद्र की जय। हो, सुनि मुनि बचन प्रेम रस छाने, संकुचि राम माहुन मुस्काने। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। हो, वाल्मीकि हँसि कहि बहोरी, बानी मधुर अमी रस बोरी। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। अगर सचमुच में स्वयं परमात्मा के तीर में अगर पहुंच करके मने ओकर साथ में मने ठिठोली करबे थोड़ा से, काबर ज्ञानी जन हे, सन्यासी जन हे नी, वाल्मीकि जी महाराज। जेला पाए बर मने कहना चाहिए, सब चीज ला त्याग दिस ओ ह भगवान। अउ जेकर तीर में पहुंचे हे ना, तो कथे कि कहाँ वास नहीं हे। भगवान तो सबके हृदय में, कण कण में विराजमान हे। सिया राम मैं सब जग जानी, सदा जोरी जोरी जुग पानी, है नी? संत गोसाई जी महाराज घलो के कि सिया राम मैं सब जग जानी, सदा जोरी जुग पानी। काबर किहिस होही कि एक ज्ञानी जन वाल्मीकि जी महाराज, जेन भगवान के कहना चाहिए हर चीज से वाकिफ हे। काबर सबले पहिली मने कथा के कहना चाहिए सारांश जो हे वो वाल्मीकि जी महाराज लिखे, है नी? जब वाल्मीकि के आश्रम में आइस ना, तो बहुत ही कहना चाहिए हृदय में बड़ा ही प्रसन्नता अउ प्रेम, प्रेम प्रेम सब कहे, अब प्रेम न जाने कोई, ढाई अक्षर प्रेम के पढ़े सो पंडित होय। ये संसार में कथे कि प्रेम की परिभाषा, कथे कि प्रेम रस जिस प्रकार से अनंत भक्ति है, वैसे ही वाल्मीकि जी जो है एक प्रेम रस से, काबर नौ प्रकार के रस है अउ नौ प्रकार के रस में हम सब जो है स्थायी भाव है, है नहीं? कहूं करके शोक के लहर आ गे तो हृदय जो है कहना चाहिए रोए लग जाथे। काबर मैं आते साथ आए हों आपके पावन ग्राम में, तो एक ठन विचित्र घटना घटिस कि नहीं, विचार मन अतना हर्ष उल्लास के साथ में बढ़िया भगवान के कथा के, है नहीं? आज ऐसे बात नहीं, कोई जी आथे, कोई चले जाथे, तो अइसन काल में जाना, भगवान के कथा काल में जाना बड़ा ही पवित्र माने गे, है नहीं? तो कथे ये रस, आदमी के मन में जहां शोक होना, रति अर्थात प्रेम होना, वो भी भगवान के प्रति प्रेम होना, आज वही दर्शाथे, वही बात ल कहे लगे गोसाई तुलसीदास जी ह। सुनि मुनि बचन प्रेम रस साने, सकुचि राम महु मुसिकाने। वाल्मीकि हँसि कहि बहोरी, बानी मधुर अमिय रस बोरी। बहुत ही कहना चाहिए प्रेम के साथ में, एक भक्ति के रस के साथ में वाल्मीकि जी महाराज जो है बड़ा ही प्रसन्नता दिखाई देथे अउ भगवान से निवेदन करथे कि हे प्रभु जी, इहे वास करो, काबर आपके आस में जीवन जो है, है नहीं, आज हृदय में मोर वास करो, काबर वो हृदय जो है अज्ञानतावश, मोहवश, है नी, जो भी रहिस, लेकिन आज मोर हृदय में भी वास करो प्रभु जी। ऐसे कहि के वो प्रेम के रस ला मांगथे, प्रेम भक्ति ला मांगथे। तो 5 मिनट शेष बचे हे, तो आप सबसे विदाई लेना है, काबर समय जो है बहुत हो चुके हे। तो आओ, एक प्यारा से भजन के बाद में हम सब जो है आप सबसे विदा लेबो। बोला सियावर रामचंद्र की जय। मन में भक्ति का फूल खिला दे, मेरे राम से मुझको मिला दे। भवसागर के हंसा रे तैं, खोज ले रे मुक्ति के डेरा। होही तोर जाए के बेरा, मौका म आही तोर काम। हे राम डेरा, मौका म आही तोर काम। आप सबसे निवेदन है, सुंदर ताली के जय जयकारा के साथ में, काबर अंतिम भजन है दाई हो, अउ जब तक के भजन में आनंद नहीं आही ना, तब तक के सत्संग है नहीं। तो आप सबसे निवेदन है, सुंदर राम नाम के ताली बजाना है, सुंदर जय जयकारा करना है। बोलो सियावर रामचंद्र की जय। दोनों हाथ बढ़िया उठाना है दाई भल्ला। भवसागर के हंसा रे तैं, भवसागर के हंसा रे तैं, खोज ले रे मुक्ति के डेरा। होही तोर जाए डेरा, मौका म आही तोरे काम। हे राम डेरा, मौका म आही तोरे काम। भवसागर के हंसा रे तैं। भवसागर के हंसा रे तैं, खोज ले रे मुक्ति के डेरा, होही तोर जाए के बेरा, मौका म आही तोरे काम। हे राम डेरा, मौका म आही तोरे काम। मानस के इहाँ गंगा बहत हे, आना डुबकी लगा ले गा। आना डुबकी लगा ले गा, आना डुबकी लगा ले गा। तन उजरा ले, मन ला उजरा ले, मुक्ति के मार्ग बना ले गा। मुक्ति के मार्ग बना ले गा, मुक्ति के मार्ग बना ले गा। मानस के इहाँ गंगा बहत हे, आना डुबकी लगा ले गा। आना डुबकी लगा ले गा, आना डुबकी लगा ले गा। तन उजरा ले, मन ला उजरा ले, मुक्ति के मार्ग बना ले गा। मुक्ति के मार्ग बना ले गा, मुक्ति के मार्ग बना ले गा। जाए के बेरा सुरता करके, जाए के बेरा सुरता करके, खोज ले रे मुक्ति के डेरा, होही तोर जाए के बेरा, मौका म आही तोरे काम। हे राम डेरा, मौका म आही तोरे काम। ये हो। जिनगी हे चार दिन के गा भइया, हरि भजन गुन गा ले गा। हरि भजन गुन गा ले गा, हरि भजन गुन गा ले गा। मौका मिले हे आज तोला, प्रभु शरण में आ जा गा। प्रभु शरण में आ जा ना, प्रभु शरण में आ जा ना। जिनगी हे चार दिन के गा भइया, हरि भजन गुन गा ले गा। हरि भजन गुन गा ले गा, हरि भजन गुन गा ले गा। मौका मिले हे आज तोला, प्रभु शरण में आ जा गा। प्रभु शरण में आ जा ना, प्रभु शरण में आ जा ना। मोह माया के जाल झमेला, मोह माया के जाल झमेला, काबर निचट भुलाए गा भइया, मौका म आही तोरे काम। हे राम डेरा, मौका म आही तोरे काम। भवसागर के हंसा रे तैं, ए भवसागर के हंसा रे तैं, खोज ले रे मुक्ति के डेरा, होही तोर जाए के बेरा, मौका म आही तोरे काम। हे राम डेरा, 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 मौका म आही तोरे काम। मौका म आही तोरे।